श्रीरामानुस्मृतिस्तोत्रम्। ब्रह्मोवाच वन्दे रामं जगद्वन्द्यं सुन्दरास्यं शुचिस्मितं कन्दर्पकोटिलावण्यं कामितार्थप्रदायकं भास्वत्किरीटकटककटी सूत्रोपशोभितं विशाललोचनं भ्राजत् अरुणारुणकुण्डलं श्रीवत्सकौस्तुभलसद्वक्षं वनमालिनं मुक्ताहार सुशोभाढ्यं मुद्रिकारत्नभासुरं सर्वाङ्गसुन्दरं हृद्यं द्विभुजं रघुनन्दनं नीलजीमूतसङ्काशं नीलालकवृताननं ज्ञानमुद्रलसद्वक्षो बाहुं ज्ञानमयं हरिं वामजानुपरिन्यस्त वामहस्ताम्बुजं प्रभुं वीरासने समासीनं विद्युत्पुञ्जनिभाम्बरं कोटिसूर्यप्रतीकाशं कोमलाङ्गसमुज्ज्वलं जानकी लक्ष्मणाभ्यां च वामदक्षिणशोभितं हनुमद्रविमुख्यादि कपिमुख्यैश्च सेवितं दिव्यरत्नसमायुक्त सिंहासनगतं प्रभुं प्रत्यहं प्रातरुत्थाय ध्यात्वैवं राघवं हृदि येभिः षोडशभिर्नामपदैः स्तुत्वा नमेद्धरिं नमो रामाय शुद्धाय बुद्धाय परमात्मने विशुद्धज्ञानदेहाय रघुनाथाय ते नमः। नमो रावणहन्त्रे ते नमो बालीविनाशिने नमो वैकुण्ठनाथाय नमो विष्णुस्वरूपिणे नमो यज्ञस्वरूपाय यज्ञभोक्त्रे नमो नमः। योगिध्येयाय योगाय परमानन्दरूपिणे शङ्करप्रियमित्राय जानकी जानये नमः। य एवं प्रातरुत्थाय भक्तिश्रद्धा समन्वितः षोडशैतानि नामानि रामचन्द्रस्य नित्यशः पठेन् विद्वान् स्मरन् रामं स एव स्याद्रघुत्तमः। श्रीरामे भक्तिरचला भवत्येव हि सर्वदा समये समनुप्राप्ते राघवः सीतया सह हृदि सन्दृश्यते तस्य साक्षात् सौमित्रिणा सह नित्यं चापरारात्रेषु रामस्यैतां समाहितः मुच्यते नु स्मृतिं जप्त्वा मृत्युदारिद्र्यपातकैः इति ब्रह्मप्रोक्तं श्रीरामानुस्मृतिस्तोत्रम्।